जय जोहार संगवारी हो, छेरछेरा तिहार के जम्मो संगी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। मौसम भी एकदम बदल गए हे, पानी गिर सकथे, अउ हमन पानी में थोड़ा से झेले हन तकलीफ ला, अउ शूटिंग रोकना पड़िस। तो चलो, अब छेरछेरा तिहार के कुछ आनंद लेथन, मजा लेथन। भारी हाँसत हे लइका मन स्कूल वाले, अब कतिक हाँसही अब देखथन। तो वो छेरछेराय ल जाथो यार? हाँ। सब्बो कोई जाथो? हाँ। तो छेरछेराय ल जाथो तो का गीत गाथो? छेरी छेरा छेर बरतनी छेर छेरा, माई कोठी धान ला हेर हेरा। अरन बरन गोरसी बरन, काला देबे नी धरन। कइसे? ये बताओ, छेरछेराय ल जाथो तो धान ला काकरो घर के उपराहा मांगथो, नी मांगो? मांगथन। काकर घर के मांगे हो? काकरो घर के होय? सबो घर। अइसे का? अच्छा, छेरछेराय ल जाथो तो काकर सबसे ज्यादा भरथे धान हा? सबके भरथे। सबके भरथे, अउ झगड़ा करथो नहीं? नहीं करन। नहीं करे झगड़ा? नहीं। ओकर बाद धान ला कइसे करथो? बेचथन। काकर घर? दुकान में। तो तुंहर मन के दू ठन कान हे यार। हैं? कहाँ बेचथो? तुंहर मन के दुकान में कि दुकान में? दुकान में। किराना दुकान में बेचथो? हाँ। तो के रुपया के हो जाथे? हो जाथे 20 एक रुपया। अइसे का? तो हम मड़ई करहू ओकरे? हाँ। ना, हमर गाँव के मड़ई हे डुंडेरा के। हाँ। ये बताओ, कहाँ पढ़े ल जाथो तुमन हा? डुंडेरा। तो स्कूल में पढ़े नहीं जाओ यार? जाथन। तो स्कूल में पढ़थो कि डुंडेरा में पढ़थो? स्कूल में। अइसे का? मजा आथे स्कूल में पढ़े में? हाँ। अच्छा पढ़ाथे ना? हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं हा चंद्र कुमार अउ आज लुहूँ मैं इंटरव्यू छेरछेरा के बारे में दाई मन से अउ छेरछेरा तिहार के जम्मो संगी मन ला गाड़ा गाड़ा बधाई दे। चलो सवाल जवाब करथन डोकरी दाई मन से छेरछेरा के बारे में। दाई, जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। का नाम हे दाई तोर? कामती। कामती, बहुत बढ़िया नाम हे। बचपन में छेरछेराय ल जावत रहेव कि नहीं जावत रहेव? हाँ, जावत रहेंव। अउ छेरछेराय ल जाव त कइसे लागे? अच्छा लागे। अइसे मजा आय छेरछेराय ल जाए में? हाँ। जब छेरछेराय ल जाव त काकरो घर के धान ला चोराहो कि नहीं चोराहो? चोरान। अइसे चोराहो? अउ मान लो कभी देख डरे त मारे पीटे कि का अइसे गारी दे? नहीं दे। अइसे का? हाँ। जाव कहाय? हाँ, जाव कहाय। अउ जइसे छेरछेराय बर जाव त गीत गुनाव, कोन से गीत गुनगुनात रहेव? हमला गीत नहीं आय। अइसे का गीत नहीं आय? हाँ। तोला आथे गीत गुनगुनाय ला? महूँ ला त नहीं आय गा। अब धनी रे, पुनी रे, ठबक ना के डुआ, डुआ। कहू का? वइसने गा बेटा, भुला जाथे। तहूँ गा दे न दाई। हाँ, छेरी के छेरा, छेर बरखनी छेर छेरा, माई कोठी धान ला हेर हेरा, धनी ओ पुनी ओ, ठबक ना के डुई डुई। माटी के घर बनायो, पथरा के गुड़ी गुड़ी। छे छे मोटियारी नाचे मांझा में बूड़ी बूड़ी। धनी ओ पुनी ओ, ठबक ना के डुई डुई। हाँ। छेर छेरा। छेर छेरा, माई कोठी के धान ला हेर हेरा। अरे, ते ह बने केहे। छेरछेरा तिहार काबर मनाए जाथे? छेरछेरा तिहार। अब वो ह का हे, अब धरम जइसे सियान मन बनाए हे, तइसे अब मनात हे बाबू। अइसे का? हैं, अब आगू के शास्त्र सियान मन मनात हे, हमर पुरखा मन मनाए हे, तइसने हमू मन मनात हन रे भाई। तो मोला ये बताओ यार कि मैं सुने हूँ कि ये साल के छेरछेरा में शेर मन तको छेरछेराय ल आए हे हमर बालोद जिला में। का सही बात हे? हाँ। तो कते डहन छेरछेरात हे अभी शेर मन ह? हमन सिया दाई। अच्छा, सिया दाई में छेरछेरात हे। हाँ। मतलब मंदिर के दर्शन करत हे। हाँ। ए साल के छेरछेरा में मौसम तको सुहाना हे, तो का प्लानिंग बनाए हव ए साल छेरछेरा बर? रात तक छेरछेराना। हैं? रात तक छेरछेराना। अच्छा, रात तक छेरछेराहू? हाँ। अइसे का? तो 20 झन, 25 झन अइसे टोली बांधे रहन। अइसे का? अउ अइसने दूसरा दूसरा गांव जान। जब तुमन छेरछेराय ल जाव, त झोला तुंहर मन के भरे कि नहीं भरे? हाँ, छलकत रहय। अइसे का? छलकत रहय? हाँ, अउ मान लो एक आध झन के ज्यादा हो जाए त झगड़ा होत नहीं हो? हाँ, झगड़ा वगड़ा नहीं होन बेटा। अइसे का? झगड़ा वगड़ा नहीं हो। अइसे? हाँ। अउ नाचो कि नहीं नाचो छेरछेराय ल जाव त? नाचन। तो का गीत ला गुनगुनाव छेरछेराय ल जाव त नाचो त? धनी पुनी। अइसे का? अइसे कहि कहन छेरी छेरा, माई कोठी के धान ल हेरा। अइसे कहिके कहन। अउ छेरछेराय ल जाव त काकरो घर के धान ला चोराव कि नहीं चोराव? नी चोरान हमन ह। अइसे का? हाँ, नी चोरान। गारी दिही अइसे। अइसे कि गारी दिही त गारी देती त चलाते हो तुमन ह, भाई भाई गाड़ी ला। अउ महूँ सुने हँव कि हमर बालोद जिला में शेर आहे छेरछेराय बर कहिके सुने हँव, का सही बात हे? शेर आहे छेरछेराय बर? सही बात हे। त छेरछेराय ल आहे शेर मन ह? हाँ, शेर मन ह। अभी कते डहन गे हे, सिया दाई डहन। अच्छा, सिया दाई डहन गे हे। हाँ। मतलब वहू मन छेरछेराही ए साल? हाँ, वहू मन छेरछेराय ल आए। अइसे का? हाँ। संगवारी हो, हमर बालोद जिला में शेर आहे छेरछेराय बर। बस, अब आगे चलबो। जय जोहार। संगवारी हो, ये तो भैया मन हावे दू झन, चलो ओकरे मन से पूछथन छेरछेरा के बारे में। तो रुको, रुको, रुको यार, रुको तो, कहाँ जात हे यार? थोड़ा सा इधर आ तो, हाँ, रुको, रुको, रुको। संगवारी हो, मौसम मस्त सुहाना हे, अउ कोन काकरो दीवाना हे। बस ये तो आप मन से बस हंसाए बर इसने झेलवात रहेंव, तुमन मोला मत झेलाहू, ठीक है? तो चलो सीधा बात करथन, ये संगवारी मन दू झन खड़े हे, पूछथन इही मन ला कि छेरछेरा के बारे में। ते तुमन छेरछेरा जाथो जी? हाँ, छेरछेरा जाथन। ऐसे का, त एती कैसे करत हे यार, खेत डहन? ए, लाकड़ी खात रहे। ऐसे का, त अभी लाकड़ी फरे नहीं यार, हरियर हरियर दिखथे। अरे, जतना पोखाय उतना खा लेथन रे भाई। ऐसे का? अच्छा, त छेरछेरा जाथो त मजा आथे छेरछेरा जाए में? हाँ, बहुत मजा आथे भाई। ऐसे का, हम तो पूरा ग्रुप में जाथन रे भैया। ऐसे ग्रुप में जाथो? हाँ। त छेरछेराथो त धान ला कहाँ बेचथो यार? वैसे तो हमन हा कोचिया कर बेचथन। हाँ, हाँ। वैसे हमन धान के भाव में बेच देथन रे भैया, छेरछेरा के धान ला। ऐसे का? हमर तो एक झन दोस्त ऐसे हे, ओकर नाम मुकेश हे। हाँ, हाँ। वो तो बड़ भैया सोसाइटी में लेके ऐसे का? बेचे बर। ऐसे का? अरे, पिछले साल के बात हे भैया, सोसाइटी में एक बोरा धर के लेके गे रहा है। ऐसे ऐसे आदमी मिलथे, देखो छेरछेरा बर संगवारी हो, ध्यान से देखो, ठीक है? तो छेरछेरा जाथो त ओकर बाद आए के बाद घर में कुछ बनथे नहीं बने? हाँ, बनथे ना। ऐसे का? का बनथे? हमर यहाँ चीला रोटी बनथे। ऐसे तुम्हारे यहाँ यार? हमरो यहाँ वही ऐसे का? तो कुछ पार्टी वार्टी करथो छेरछेरा के बाद? छेरछेरा के बाद, धान बेचे के बाद पार्टी करथन हमन ह। ऐसे का? का पार्टी करथो? हमन हर भैया तो हमर मन के उही चलथे का, समोसा, भजिया, ऐसे का? मिक्सचर विक्सचर लाथन। हाँ, त एक आध दिन चिकन फिकन के पार्टी नहीं चले का? अब चिकन तो हमर ग्रुप में कोई खाथे, कोई नहीं खाए, तो वो पार्टी तो नहीं करन। अच्छा, मतलब छेरछेरा एकदम धूमधाम से मनाथो? हाँ। ठीक है, मजा आ जाथे। हाँ, त मजा आ छेरछेरा जाथे। धाने ल देथे कि कुछ अलग अलग दे देथे का? हाँ। बोदरा ल तक दे देथे भाई। अरे बाप रे, बोदरा ल तक दे देथे कथे संगवारी हो। देखो भैया, थोड़ा संभल के और देख के ही छेरछेरा लेहू, देख के ही छेरछेरा लेहू ना, धान ला देखू, धान कि बदरा, नहीं ते कंफ्यूजन में हो जाहू। बस अतना पूछूं एकर मन से, अभी ज्यादा मौसम काबर सुहाना है ना, तो ठंडा भी लागत है, पानी भी गिरने वाला है। तो बस आज बर इतना है और छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई है। जय जोहार। ये बताओ, तुमन ह छेरछेरा जाथो त काकरो घर के धान ला चोराथो नहीं चोराव? चोराथन। हाँ, ते चोराथस? ऐसे का? और मान लो देख रही त गारी देथे नहीं दे? नहीं दे। गारी नहीं दे? नहीं दे। और एक आध सपड़ में नहीं आहस? पक्का? नहीं आ। और अपन घर के चोरास नहीं? सही में? ईमान से? ते बता, कभू धान ला चोरास नहीं छेरछेरा लेथस त? हाँ। ऐसे का मजा आथे ना? हाँ। हाँ, और ते हा जी? चोराहन। ऐसे का? काकर घर के ला? कइयो घर के चोराहन। कइयो घर के चोराहस? हाँ। और पुही भरे हो का झोला ल पूरा? हाँ। अरे बाबा रे, और ते चोराहस जी? हाँ। ऐसे का? लेकिन डर्रा गेस यार। अरे नहीं देखे कहीं का, ते चोराहस नहीं चोराहस धान ला? चोराहूँ। ऐसे का? तब बोल के रुपया खो गिस हे चोराहस धान? 40-50। अरे बाप रे, 40-50 रुपया खो गिस का? सुनो संगवारी हो, तहू मन जाहू ना, तहू मन छेरछेरा में चोराहू। काबर छेरछेरा में तो ये सब चलथे, आम बात है। तो छेरछेरा जाथो तो धान के अलावा कुछ अलग अलग कुछ देथे का? ऐसे का? नहीं। रोटी? रोटी नहीं दे। नहीं दे? हाँ। रोटी वोटी नहीं दे? नहीं। ऐसे का? माँ, तुमन छेरछेरा जाथो तो सब घर मिलथे कि एक आध घर सकरी लगे रथे? एक आध घर सकरी लगे रथे। ऐसे का? पहली लगा दे रथे का, देखथे त? हाँ। ऐसे का, देख के लगा देथे का? हाँ। तो ये साल सब कोई छेरछेरा जाहू? हाँ। और हमरो घर आहू छेरछेरा ला? हाँ। ठीक है ना? हाँ। ये बताओ, सब कोई छेरछेरा के आथो घर में, तो तुँहर घर में का बनथे खाए बर? चीला रोटी। जी, सबके घर में चीला रोटी बनथे? हाँ। त एक घाव अउ गुनगुना देव जोर से, मजेदार से, जैसे गीत कौन से गाथो तुमन जाथो छेरछेरा ल त? छेरी के छेरा, छेर बरतिन छेर छेरा, माई कोठी धान ला हेर हेरा। अब ये बताओ, तुमन छेरछेरा जाथो, नाचथो नहीं नाचो? नहीं नाचन। नहीं नाचो यार, ते हैं? नहीं नाचन। कोई नहीं नाचो? नहीं नाचन। एमन नहीं नाचे संगवारी हो। तो संगवारी हो, लइका मन से अभी पूछेन बहुत मजेदार छेरछेरा के बारे में, अउ जम्मो संगी मन ला फिर से एक बार बधाई छेरछेरा तिहार के। अउ तहू मन जाहू छेरछेरा बर, अउ धान ला नंगत अकन चोराहू, ताकि तुम्हार घर के पैसा बढ़े, ठीक है। तो जय जोहार चंद्र कुमार के।